हमरा से रूसल हथी। ई का सवेरे भी न खलखिन, रातू न खलखिन, ले चल गेलखिन खेत पर काम करे। अच्छा जा हिए खेते पर मनाबी और कहबी कि तनी खानवा कम से कम खा ला जी। कि रूसे लगी हवा त हमरा से ना रूसे जी, त खानवा से कह लगी रूसल हा। और एतनो से ना मानथिन त गोड़ लग लेबै और कह देबी कि आज के बाद से जे कहबा सही करबो, त ना कैसे मानथी। हाय, अरे हमर लाजा कलेजा आजा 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 हमर राजा। ए कहाँ जाई था जी? अरे अरे रुको ना जी, छोड़ हटा, कुछ बोले थे बोल। ए जी कही थी वो कि खानवा खा न लेता है जी, हमरा से न नाराज हो, खानवा से कहे लगी नाराज हो हमारे बाबू। हमरा ना भूख लगल है। हाँ जी चला ना जी, खा ला ना जी, थोड़ा सा गलती के इतना बड़ा सजा देबो जी, हम कैसे रहम जी? हट पहले खेत हमरा कोड़े दे। कैसे मनाई, कैसे मनाई, मनाई का जब ए जी तो तू करबा ना तो हमहू करबो, छोड़ा। अरे तोरा तोरा जा कही थी ना, हम कहली ना जी कि हम कोड़म तो कोड़म दा कुदारी हटा ले, शौक हो तो पूरा कर ले। आ सुन, दम हो तो पूरा खेतवा कोड़ के दिखाओ। तोरा दम देख लगी हम ना, आज हम तोरा दम देखला देत हुआ, हमहू आज भूखे प्यासे तोरा दम देखलाइए देत हुआ कि कैसे कोड़ा है खेत। चल छोड़। अब तो गलती ना ना कर में ना जी, अब से हम गलती को ना करबो, जो हो गेल वैसे हो गेल, माफ कर दे जी। अरे माफ कर दे पक्का ना? हां जी सच्ची में। तोरा जैसन हमरा सुंदर मेहरारू मिलते गे। ये तो सुंदर मेहरारू ना मिलता तो हमरा से कहे लगी नाराज हला। तो का करना है? मान लो छोड़ा गए। कहाँ छाड़ा मान ले जी, न रात ही खलकई न सवेर ही खलकई, खिसिया के कुदारी लेके चल गेली खेतवा पर। तो दोनों लड़ाई का लगे कि खानवो बंद कर दे है? हम ही जाने थी कहे लगे लड़ाई, गेले वो खेतवे पर गेले मनावे धनावे। तो मर्दाना के रुसावे का लगे कि फिर मनावे जा है? जैसन खानदान के वैसन छाव लगावे जा है। कौची बोल रहा हूं मैया? कौची हम बोलियोगे कि तू बड़ी सुन लेले? इसी बतिया पर हमरा खीस बढ़ाओ, तू काला कान छाल लेता लगे कोई कुछ बतिया तू खाला के ना हमरा लेला है, तो चल खाला दे। चला अजी देखित ना हूं जी, बेटवा से मेहरारू के माथा पर चढ़ा के रखले है। जेकरा बोले लगे है वो सामने बोलो ना त कानवा में फुसुर फुसुर कौची कर रहा है। तोरा कौची काई छुके हमें तो कहि आओ। अच्छा जैसे है से तो राम के संभाल ले हैं। अरे पुतोहियो ठीक है ये, कम उम्र के है ना, से लाइक बुद्धि कर रहा है। कम उम्र के है कि छौड़ा ओकरा सकले? अरे वो ठीक है, तू खा लड़ाई का टेंशन कर रहा है। हां था हम तो खराब है ही है। तो ने जाएंगे बोले जाई तेरे दैया बाबू तनी बोलम पत्यम तनी मान बहल। आगे 10 रुपया देने के जाती चल नरमा ही खाई लगेंगे, खानी ना है। खाली बुढ़ौरा के रुपया चाहे खाली रुपया ई ना होले ई करा से कि छौड़ा अकेले गोहट मारे जाई, साथ जाके के गोहट मार दिए ते में हरुआ छछ रोली हले गेलिए गोहटवा न मारले बुला के ले आले। तो मने सीखते सुना कहना देह पर भार बजा कहना लेता हो सब दिन हम ही करके दिया आओ। ला धर 10 रुपया के खैली बादाना से एको महीना ना चले, सब तो बांट देते नियरवा के। 10 रुपया के तोर बापा 10 साल चलाबो से देखत ना जू। हां हमर बापा पर मार दे है मामा नोच लो कह देते वहां। काने कैसन मेहरारू है ये। काउची कराएंगे रधैया बहू? बर्तन माइसी थी यो मैया। तू ही ठीक है गे रधैया बहू, आ हमारे को पुतो है एगो खेर के काम ना करता हूँ, खाली लिपस्टिक और काजल कर करके खाली एने से ओने घूमल चलता हूँ। खाना उना बना के ले ली गे रधैया बहू? हाँ मैया खाना उना बना ले लिए, मर्दानवा के सेवराहे भटवा पर न जाए लगी रहा है तो सेवराहे खैया बनावे पर है। पिता तू कितना अच्छा है कि भातार कमाए जाए तो कम से कम फिकिर है ना कि सवेरे उठ के बनावा है, और एगो हमर पुतोया घोड़ घसिनिया है से 12 बजे उठे है। ना तो हमरा ई लूर लक्षण ना हो मैया, हम 4 बजे भोरे में उठ के सारा काम कर ले हियो। आहे रधैया बहू खाना में कौची कौची बनैली है? खाना दाल भात गुलर के सब्जी बनैलियो है। गुलर के सब्जी बनैली है रधैया बहू? हाँ मैया। आगे का कहियो मैया जन हमरा इतना गुलर के सब्जी पसंद हो के का कहियो। हमहू का मैया। आगे तनी मानी खाइती ना के बड़ी दिन खाइला हो गेलो गे। चल ना मैया देहियो खाइला। चल चले ना चल। चल आया बाटे। तू ही ठीक है मैया जान के अपन घर के ख्याल कर। ई का हमर मोरी न है तैयार आ जेकर जेकर मोरी तैयार है से सब रोपी छे आ हम बैठल ही। कौची तो अपने अपने भनभना है मिथिलेश। अरे भुनभुनाई कौची हो ई का हमर मोरी पिछात है से हम बैठल ही आ सब है रोपी थे। ये लागे टेंशन ले ले हैं। अरे मोरिया होते ना। अरे होते ना हो बाकी पिछात न होते हो। अरे सब रोप लेते हम पीछे न रोपम हो तो पिछात न होबा थे। अरे छोड़ नहीं सब पहले खैनी हो तो चाव के लिए। तो खैनी देल ना जाओ कि हमरे से ले हम मांगे। अरे खाए के मन करके ते के लिए मांग त का लो तू तो से मांग खा है। तोरा सब कहां खैनी मांग रही हो? जो रे भीख मांगबा रोज हमरा से खैनी मांगा कहे के मांगबे न करही हैं रोज हमरा से खैनी मांग खा रहे रे। जो रे भीख मांगबा ना मांगबो आज के बाद कहीं होता हमरा से कल ले हम मांगे थे। से हो गेलो बेटा आज से तू खैनी मांगे हमरा से त तोरा हम बढ़िया से खैनी खिया देम। आई हो ललन भैया तोरा बोले में लाश न लगो हो। निहारू से 10 रुपया मांग के दै खैनी लगी और रोज जैसे खैनी हम 100 ग्राम रोज लेही हो। अरे का तू 100 ग्राम खैनी ले में एक खिली तो मांगी से तो से निकलते न हो। एक मन हम खैनी ले त का सबके हम बाटी चली सब सर लंगता कहीं के जरा लंगवा 10 रुपया खैनी लगी तेरे से ताव से खाली निहारू से मांग के चला है। बड़ी सुंदर सब्जी गुलड़ के बनैले हलके कौची कौची डाल देले हलके इतना सुंदर बन गेल हलके। बेस लागला मैया खाए आय गे मैया मुंह से ना छुटलाओ खाई दियो रहत होता। तो जे हलो सब तो खियाइए देलियो मैया दू गो परानिए रही तो उतना ही भर ना बनावहिए। एकदम गुलड़ के सब्जी खियाइले ना से हमरा जिया जुड़ा गेल एकदम। तू कोखे पुते उगल रे मैया। बैठा बैठा ना मैया खाइला है तो थोड़ा बहुत आराम कर लेना त घरे जाइहा। अगर लेट होइत हो गे बुढ़ौरा तुरंत खिसिया लगतो। इतना जे हमर बड़ाई करी था मैया जे पुतोहिया ना बनावा हथुन सब अदगर। अगर का सब्जी निमन बनातोगे खाली बाप के तो रख दे है ना रुआइन के ना करुआइन के एको टप ठीक लगा है। खाइयो से मैया जानी एकदम अपने कुहा कुहा कित खाइयो। तो सिखाहू ना मैया कि ऐसे ना ऐसे बनाई है। सिखाइए कौची के कोई बात सुना है ता ना कुछ कहा जाए जे ओकर मन में आलो वही करके रख देतो। सब्जी खैलियो तोरा ही मैया अभी तक हमर जीभ के स्वाद ना गेल है। आ लगी तो अभी तक सब्जी वाला गंध है अभी तक मन तो करी था ना कि पांचा उरिया काट के खा लियो। ऐसा तो सब्जी बनावा है ही मैया जानी हम ना जाना ही। खाई जाना मैया रोज ही हमरा ही खाए रोज ये वो खाली सब्जी ये खाए आवो इतना तो स्वादगर बनावा है। और भतार में खुश रहा हो तो मैया सब्जी खा खा के। आई है ना मैया दू गो परानी है पावर खिया ही देबी त घट जताई। पावर ना 5 किलो गुल्लड़ के सब्जी बनाइए सब खा जबो। दत मैया मजा कौची कर रहा। ठीक है मैया जान चला ही ठीक हवा आबित जाइत रही है। आबो तोरा काहे पर तुम सब्जी खा गुल्लड़वा के चलना आबा। ठीक ए जी एगो बात कहियो। कौची कहे थलियो कि नहीं हरवा जाए लगी सब्जी खाली जी। कहला अब भतीजवा के बर्थडे नहीं जी ता जाते हलिया फिर चले हले ना रोपनी डोपनी के टाइम है तू नैहर जबे ना रोपनी बात ही है। आई जी तो तोरा तान को लूर ना हवा जी बडाई जब खत्म हो जी तो नहीं हरवा जाके का करबाई। हां तो भईबा भौजी के कह के अब बडाई के टाइम में बढ़वा ली है। भाकलोल आदमी खर खानदान में कहियो बर्थडे में नाबे ना करके हेता बर्थडे के कहूं डेट बढ़ा है ना बढ़ा है आई इमरजेंसी में सोचे कि ना डेट बढ़ाई है इतना बड़ा बड़ा त्योहार है ओकर डेट बढ़ जाई है आ तोर बडाइया के डेट बढ़ ना बढ़ी था आई के जबरी होली हाली 7 के गए और अब के होली है 25 के गए तो ना डेट बढ़ लाई। देखी था ना दीदी बर्थडे के कहूं डेट बढ़ा है यही पर ना जुअन ढाना के मारा यही त सब मगज में कहां हूं कि से झुमकी बड़ी खराब है झुमकी बड़ी लड़ाकी नहीं बताऊं तो तू जा देबे कि ना जा देबे नहीं हरवा जी से हमरा बतावा। अरे जा दे नहीं हरवा महीना में 10 बार नहीं है बताओ। तोरा काहे लगी भार पड़ी था तोरे से पूछी थी बा ना के हमरा से पूछमाई कहां से के हम घर में कहिए के मलकिनी बनल है मलकिनी बनाले है जैसे देखित नहीं कि हमरा लगी झुलुआ लगैले हा। अरे जा नैहरवा में कितना उड़न खटोला लगल हलो से हम जानते नहीं। चुपे चाप रहा हमरा भी न तो बोल देबो ना कुछ तो उछले लगबा। अरे तू तब रहले तोरा माना ना कलियो कि एकरा से मुंह ना लगई है। हां तो मैया के काहे ना समझाई तू मैया के समझाऊं। अरे तू जो घर में जो हम जाइते काम करे जा चलित रहा सब से मुंह लगैले। अरे बाप रे बाप देखे तो हमर पुतोह के बोली लगी थी कितना बड़का घर के महारानी ढुक ली है। भैंसिया ठाड़ है काजरी कहे ना खाई थे देख ले जरी नदिया में। हाँ का सभी देखा तो सब मट्टी झिटी डाल दे है का खाते भैंसिया का हो मितलेशवा लइकवा कौची करी था। प्रणाम जय खुश रहा। कौची कही था का वो कौची देखिए तो भैंसिया खाई थे सब मट्टी झिटी फेंक लगी हमसे। और सब समाचार ठीक है जी? हाँ भाजी और सब ठीक है। खाना उना खा लेला? हाँ खाना खा लियो बल्कि हलो मुर्गा चावल बनेले तो खिया को बड़ा बढ़िया हलो बनेले थे। अच्छा तो लूर लगा के आज एकरो ही मुर्गा खा ही लेही। आई हो लइकवा अकेले अकेले मुर्गा खाइम हो हमरा ना खिएम हम भाजी खाबै ना। अरे 2.5 किलो के मुर्गा ले गेलियो है 3 गो प्राणी हो सब तो खाए थे एकदम मस्त होली अभी बहुत मना बचलो हो तो। हाँ हाँ भाजी चलो ना खिया दे चल खिया देना तो पूछ देला ना खा जाओ तो कहवा कि से बुलकनी भौजी के पूछ लिया ना खाला ना चला चला। कौन तो हमर देवालवा में से कोई घर कबाड़ लेलक रे बाप पूरा देवालवा हमर भारल हला। और मैया के निर्बंध से हमर कबाड़ लेलो बैठवा ना देखबे ना ना कर लिए गोइठवा उखाड़ी के निर्बंध के ना तो जुआनिए में आग लगा देते हलिए और निर्बंधी रहते तो ओकरा झोटवे कबाड़ लेते हलिए अभी ना हले तो भातरा के करेजवा लगा देते हले चूल्हवा में तो हमर गोइठवा काहे लगे उखाड़ के मार ले गड़ाई। तू का सोचले कि हमरा पता ना चलत रुक पता लगावा हियो पता लग गेलो ना तो दुआरिया पर चढ़ के झोटवा पकड़ के मार दो कोई कुछ ना कर। अच्छा तो तू बेस घर में न्योता देले है रुक तोरो हम बता देहियो कौन वाला गोइठवा कबाड़ी है ई तो गिल्ला लग है ई वाला सूखल है गोइठवा ता ना सब कबाड़ के लेके चल जाइत गेला। कितना हम रट मार के गोइठा गोबर ठोकाई सब चोरवा चोरनियन के लाश तरने लगे सब हमर गोइठा कबाड़ के लेके चल जाइत गेला। का होलो के ललटेनवा बहू काहे लगी हला कैले हिंगे देखी था दीदी सब है बच्ची बाउनिन हमर गोइठवा कबाड़ के चोरा के लेके चल जाइत गेला। का कर महींगे ललटेनवा बहू बर्दाश्त करके ई गांव के यही रीति रिवाज है सब के चोरा लेत है। ते यही रीति रिवाज है ना त हम ना बर्दाश्त करबाई हम पता करित नहीं कि क्या चोरा लखे घरवा में से निकाल के झोटवा पकड़ के ना नचा देली त हमरो कहता कि दुधेसरा के असल बेटी ना। अरे अब मारी चाहे ना चाही चाहे जे करही हमरा उसे का ना दीदी हम ना छोड़बाई हम ऐसे जा देबाई पता करे नहीं ये रुका। अब आई है ललटेनवा बहू ससुरिया के काहे लगी रुसैले फुलैले रहा हिंगे? हम काहे लगी रुसैले फुलैले रहबे दीदी? आओ बैठे बैठे ना एगो बात कहा ही हो। कौची कहवा दीदी बोला। आगे जाना है तोर ससुरिया एक दिन आयल रहथुन हमरा हिंगे। त कौची कहे थलकुन दीदी? आगे का कहियो गे मैया जानी तोर ससुरिया तोर बारे में बड़ शिकायत करलौ इतना शिकायत करलौ ना कि का हम कहियो। त कौची शिकायत करे थलखिन दीदी हमरा बारे में? आगे बनैले रही गुलर के सब्जी तो तोर ससुइया मांगलो खाए लगी तो हम देलियो खाए लगी खैला के बाद कहो ना कि इतना बढ़िया तू सब्जी बनावा ही ना मैया जानी जब खूब अंगुरिया चाटो कि जीभिया पर से सवादे ना हमर जाई थे। आ वही कही थलो तोरा बदल कि एगो हमर पुतो हौ से खाए लगी बनावा हो त ना सर ना सवाद लगौ ना अरुआन के ना करुआन के। आओ कहत रहो कि मर रहा हमर पुतो के खाली बाप के सब्जी ऐसे ही रख देहोगे। अपने से बना के काहे ना खा है ता हमर हाथवा के जब ठीके ना लगे ता त हम कहलियो गे कि ना सिखावल जाहब माइयो। ससुरिया हमरा कौची सिखाती ओकरा गाली घूमे से फुर्सत है। अच्छा रुका ऐसे बलकवा है ना आज से दे ही ओकरा उबाल उबाल के खाना कैसे खाए लगी देवल जाए से। अच्छा ठीक हो त हम जाहियो। ठीक हवा दीदी जा। हमरा जुगनू बड़ी चिकन बतियाई थे चिकन बनन बलावल मिला ठासे लगी त फुटानी करी थे हमरा बारे में सगरो चुगली बतियाई चली थे। रुक तोरा हम बतावई रुक। दिन भर नानी कोना में मोबाइल लेकर खाली घूरत रहा एकरा से दाल और चावल न चला सके है। तू कौची कहला हुए हमरा बारे में रधैया बहू से? हम कौची कहबोगे? तू कुछ ना कहला हूं है ना बोला के लईवा हमरा रधैया बहू के बोलावे कह लगी जाबी कौची का के बताओ ना तू। तू बोला हुए तो तोरा ना पता रहतवा कि कौची कहला हुए है। शिकायत करी चली था शिकायत। पुतोह के बोली केतना सनक सनक के बोले थे एकरा हम झुकैली का तो हम एकर गोर धोवा में ना मिलबै। बापा आलो हमर चरनिया में गिरेगे उ घड़ी बापा से ना पूछाएगे कि ससुया हमर चरनिया में मिला है कि ना मिला है। अरे जा अभियो से सुधार जा, हमर बनावल पसंद ना पड़ा हुआ तो अपने से जाके बना के खा से ली कह दी थी वा। और सुन ला आज के बाद से हम अपने बारे में शिकायत सुने लेना चाहिए वाला तो हमरा से पूरा कोई ना हो। अरे जो तोर बनावल कौन खा चाह। हां तो आज के बाद देबो ना करबू खाए लगी तो कह दी छियो। अच्छा गे अगर तोर बनावल ना खाओगे ना खाओ। हां तो खाबो मत करी है मारबे तो एक लोटा पानियो ना देवे जबू अब। त रुक बुढ़वा के आवे दे, बुढ़वा से कह के सौंसे कोठी में अगर ताला ना लगवा देले हे त हमरा बुलकनी सास नाम ना तू देख ली है। खाना बन लोगे आगे बुलकनी आगे खाना बन लोगे आगे बालू के देना गे आगे जाला ब्लॉक में गए लेट हो जाते आगे ना सुन थे गए। तू एक बनियाद के बाद हमरा से खाना ना मांग सके तू बता दे। तोरा को चलो के हमरा मार लगले गे। तोरा बार बार ना कहली भाईजी कि पुतो जरे हम ना रहम। आगे तो तोरा बोलना कौन सी का बता में गए कौन सी होलै बतावत जी और से गोइठा कवार के आयल हमरा जाओ जाओ नोच के बोला ही के झूठा बाजी बताहु तो हमरा बारे में पूरा गांव टोला में शिकायत करी चली था तू कि हमरा सब्जी ना बनावे है त मुर्गा ऐसी उबाल के रख दे है और दूसरा ही के तू चिकन चिकन बन के मिली थी खाए लगी त चली था तू दूसरा ही ठड़िया चाट ले लेके तू ले घर में रह सुन ले हम जाई दियो रह पसर के। कहां जाए बुलकनी तू रह तू घर में जाई दी कहूं जा डूबम जा धसम जा मरम। हां हम जाई दी। ये ऐसे कहां जाते बापा ये चल त हमू चला ही अब। अरे जा ना त जा तू ही उतना तो उतर लगाए बा हम ना तो उतर लगाए वाला ही। तू आ न सके रे बुढ़ौरा तने अरे त छठी रात के दूध ऊपर कर देबो तोरा देख ली। ओए ये से हो राजरावा रतिया अरे लौगा हाय हवाईया। 2 किलो मुर्गा में तो माउग भतार खाई खाई रह छै हो जेबै आ प्रेम से जैबै आ प्रेम से बनाबै एकदम गोलकी जीरा लहसुन प्याज मिर्चाई डाल के आ प्रेम से खैबै। आगे लगाई की घरवा में हम जहरवे ये भाईया एने काहे लगी रोबा हूं मैया। अगे बैठ गए रधैया बहु बैठ गए अगे तो हानिए है से तो जान है गे। कौची होलो मैया की एने आके बैठ के रोबै था। अगे होल लगे पुतहिया गेल वेले से गोइठा कवार के हमरा इतना गरियल को लुलु हलकाव कहीं तक कि तू जाके रधैया बहु से कौची शिकायत हमर कर ले बताओ सके मैया जर हम तोरा से कौची के शिकायत कर लीवे गे। आई मैया है हमरा से कौची शिकायत करबो मैया कुछ तो ना कैले है ओकर बारे में लगा हो कि कोई चढ़ा बढ़ा देल को है मैया तोर पुतोहिया के। अगे ओकरा चढ़ाते कौन गे उ तो अपने चबा के नहीं कोई कह कही होत ओकरे बतिया लेकर के हमरा नौ नतीजा कर देला। त खैला उइला मैया कहां खैली गे कुड़न से खैली गे बोलक से तुरंत मेरे चलनी रोइत रोइत। त घरवा में कोई बोले वाला ना हथुन पुतोहिया के ओकरा समझाते गे एगो बेटो हमारे से बेटो से ओकरे बस में बगवाते ने एगो भंडार बुझल जाय ओकरा पुतोह बाय धले ओ पुतोह एक पक्ष में बात करे नी पुतरा हतै ने। त चला ना मैया हमरा ही मुर्गा ले ले हियो हम बनाइबो तब खाइहा। कोई दिक्कत ना है मैया जो ना रोई रे तोरा ही हम कितना खाइत रहब। है चला ना मैया खाऊ लिहा बनाइबो त गांव घर के है ये हता। कितना मुर्गा वाला ली है 2 किलो है। 2 किलो? हां हां तो चल आओ बच्चा ले 2 पीस खावा। चल हमरा घर में एक कोठब कोई लगावा है के पुतोहिया। है चुप रह ना मैया काहे लगी रोबी त कहू की था समाजे के हमहू तोर पुतोहे ही। चला तोरे से पुतोह भगवान सब के देथिन। ना हमरे भतार ठीक न है और जाथी ना घरे त कहबी कि सबसे पहले हमरा अलगे करा ना तो हम ना रहबो ई घर में भाग जबो हम नहीं रह। चला ही तनी नहीं हरवा बात कर लेलिए। हेलो प्रणाम मैया। हाँ ठीक है ससुया के नाम ना ले हमरा भी जो ओकरा नाम ले त हमरा बुखारे लगा है। का ना होली गे, का ना हमरा उ कर का तनी लड़ाई करके उ हमरा से जाना है, हमरा से काहे लगी लड़ाई करी चली थाव। हाँ पूरा गांव घर के कही चली तो कि हमर पुतोह सही ना है, पुतोह लड़ाकिन है, हमर पुतोह घर खाए लगी बनतवा एको नीमन न लगतो, एको सर स्वाद न लगतो, कतो हम मुर्गा मछली बनावा नहीं तो कतो ऐसे उबाल के रख दे। यही बतिया हम पूछ लिए ससुइया से कि तू हमरा बारे में ऐसे ऐसे बोली चली था तो वही लगी लड़ाई हो गेला। बताओ तो कि मैया यही खाना सब घरवा में खाई तो ससुरो खाई तो मर्दानवो खाई था, ओखनी कहतुन कि बाड़ी बढ़िया खाए लगी बनावा है और ससुइया के कतो निमने न लगी त आप का ससुइया के गोदी में बैठा के झुलाइए के। ठीक हो गया मैया, आ गेल कुल पहुनवा करहियो बाद में। ठीक हो, केकरा से बतियाई थे मैया से बतियाई थे, लियो केकरा से बतियाई तो समाचार ठीक है? ठीक है ना। देखा हम तोरा एगो आज बात कही थी वा, हमरा ई घर से अलगे करावा, हम ई घर में ना रहबो। काहे का दिक्कत होलो तोरा? तोर मां जोरे हम मिल के ना रहबो तो ना रहबो, हमरा अलगे करावा। अ त काहे ना रहमे? काहे नहीं आई रोज रोज लड़े लगी हां, का तो हमरा बनावल खा लगी उन खाना पसंद ना पड़ी था। तोरा कौन कहकाव? के कहतो रधाइया बहू का क्या के कहता है? अरे दूसरा और है तो लड़ाबू के फेर में रहे घर में ना, उ लड़ावा के फेर में ना हथिन, उस्ताद कही थथिन तोर my हवा ऐसा। चल भैया क्या आवे नहीं तो पूछबे। पूछ भी ना, हमरा अलगे करावा कह दी थी बा।